जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। अउ बात करबो बलौदाबाजार जिला के, तो न्यूज़ 36 फेर एक नया पायदान म पहुंच गए हे। न्यूज़ 36 के एक कदम अउ बढ़े हवय। बता दन के सिमगा म ब्लॉक ऑफिस के आज कार्यक्रम होना हे, ब्लॉक ऑफिस के ओपनिंग होना हे, जेमा मुख्य अतिथि के रूप म खाद्य मंत्री अमरजीत भगत शामिल होही। बता दन के संगे संग शैलेश नितिन त्रिवेदी जी, जो पाठ्य पुस्तक निगम के अध्यक्ष हे, वहू शामिल होही कार्यक्रम म। अउ बता दन के न्यूज़ 36 के लगातार लोकप्रियता बाढ़त हे अउ दर्शक मन के अपार मया दुलार घलो मिलत हे। यही क्रम म एक कदम अउ बढ़ात हुए सिमगा ब्लॉक म न्यूज़ 36 के ब्लॉक ऑफिस के उद्घाटन होना हे, जिहां के हमर डिजिटल रिपोर्टर चंद्र प्रकाश टोंडे जी। अउ बता दन के कार्यक्रम के मुख्य अतिथि अमरजीत भगत हे। कार्यक्रम म का कुछ अउ होवइया हे, ज्यादा जानकारी बर डिजिटल रिपोर्टर चंद्र प्रकाश टोंडे जी हमर से जुड़त हे। चंद्र प्रकाश, कौन तरह के कार्यक्रम रखे गए हे, कौन कौन तरह के आयोजन होही, कौन कौन मंत्री नेता मन शामिल होही कार्यक्रम म, टोंडे जी? जी, मैं आप मन ला बता देता हूँ कि हमर सिमगा शहर म नवा हमन आज न्यूज़ 36 चैनल के आज उद्घाटन करवावत हन माननीय हमर छत्तीसगढ़ शासन के खाद्य मंत्री अमरजीत भगत जी जगह के, श्री शैलेश त्रिवेदी जी भी साथ में उपस्थित होकर, अउ हमर बीच हमर ऑफिस के एक भाग का ओकर जायजा ले बर हमर बीच में उपस्थित हे हमर किसान कांग्रेस श्री राम जी, ओकर जगह एकर बारे में ज्यादा जानकारी और रामविलास साहू जी जी। तो आप मन ओकर जगह डायरेक्ट आप मन ला, दर्शक मन ला दिखाना चाहते हैं, बात करवाना चाहते हैं कि हमर का कहा था भैया। ये लगा। आप मन जायजा ले बर आए हो, हमर न्यूज़ 36 के ऑफिस में तो कहा है, देखिए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ आप सब ला। आज खाद्य मंत्री अमरजीत भगत जी आपके न्यूज़ 36 के शुभारंभ में आने वाला है। मंत्री महोदय के निर्देशानुसार निरीक्षण में आए हैं, तो सब बहुत अच्छा है और हम अग्रिम शुभकामना, बधाई देवत हन कि आपके चैनल निरंतर अग्रसर आगे बढ़ते रहे, यही शुभकामना के साथ समापन करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हेलो। जी, चंद्र प्रकाश जी। हाँ, देखते हैं। हाँ। जी, चंद्र प्रकाश जी, हमन बात करबो न्यूज़ 36 के दर्शक मन के। तो सिमगा क्षेत्र म न्यूज़ 36 के का क्रेज हे, कतका लोकप्रियता देखे बर मिलथे न्यूज़ 36 के? हमर सिमगा ब्लॉक म न्यूज़ 36 के दर्शक बहुत हे, गांव के सब प्रकार के गरीब परिवार हे, सब मन जगह हमन जाके ओकर मन के कोई भी समस्या रहिथे, ओमन ला हमर न्यूज़ 36 चैनल म हम प्रमुखता से ला देखाथन, अउ ओकर मन के जो भी समस्या रहिथे, जो भी बात रहिथे, ओला हमन शासन प्रशासन तक पहुंचाथन। एमा हमर मन के दर्शक मन ह बहुत न्यूज़ 36 के चैनल उठाथे, एक समस्या के भी समाधान किए जाथे। चंद्र प्रकाश, कतेक बेरा हवय ऑफिस के उद्घाटन होवइया, कतका टाइम उद्घाटन होही, कतका टाइम म मंत्री जी मन पहुंचही? अभी समय 12 बज चुके हवय। कार्यक्रम ह 1 बज के 45 मिनट म प्रोटोकॉल तो जारी होए हवय। मंत्री जी के निजी सचिव से अभी बात होए हवय, ओमन ह 1:30 बजे लगभग पहुंच जबो करके बताए हवय। और आगे पूरा कार्यकर्ता सब मन एकत्रित हो गए हवय ऑफिस में। जी, चंद्र प्रकाश, बात करबो ऑफिस खुले के, त ऑफिस खुल जाए ले अब आम लोगन के जो समस्या हे, ओला कोन तरह से न्यूज़ 36 उठाही, अउ आप मन कोन तरह ले आम लोगन के समस्या ला उठाहा अउ शासन प्रशासन तक पहुंचाहा? परिवार हे, ओकर मन के कोई भी समस्या रही, ओला हम 36 के माध्यम ले पूरा प्रमुखता ला दिखाए के बाद शासन प्रशासन जगह भी कराबो, 36 अउ ज्यादा दर्शक मन जगह हम पहुंचाबो, ओकर मन के बीच में जा जाके ओकर मन के समस्या ला हम न्यूज़ 36 के माध्यम से उठाबो, ओकर मन के जो भी बातचीत होला हम शासन तक पहुंचवाबो। जी नीरज जी। जी, चंद्र प्रकाश, एक सवाल अउ हे कि ये जो ऑफिस हे, वो कोन जगह में हे, के आम लोगन कैसे पहुंच सकत हे? सिमगा के ये रोड में हवा, मेन रोड में हवा, यह बोले जाए, हमर एला चौक बोले जाथे, गुरु घासीदास चौक, वार्ड क्रमांक उपस्थित हवय हमर न्यूज़ 36 के ऑफिस हे। हमर कोई भी समस्या हे, कोई भी चीज हे, वो हमर न्यूज़ 36 ऑफिस में आके, विज्ञापन एवं खबर रही, ओमन में आके हमर मन से संपर्क कर सकत हे। संवाददाता चंद्र प्रकाश टोंडे, कैमरामैन करण टोंडे के साथ। चंद्र प्रकाश, ते तमाम जानकारी बर आप मन के धन्यवाद अउ आप मन ला बहुत बहुत बधाई अउ बहुत बहुत शुभकामना न्यूज़ 36 के ऑफिस खुले ले। अउ लगातार आम लोगन के खबर ला न्यूज़ 36 उठात रहिथे अउ आगू भी लोगन मन बर मददगार साबित होही न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।